लटर फटर आदमी के बिया होखी कौन पसंद करिए दादा कौन के पेट इतना फालतू बिया अरे सोई गोल लड़की बतियावेली से नौकर से बतावा तो हम तैयार हो गए हमारा कत से तू ही घुमा तारा तू ही तैयार नहीं होत हम तैयार हो गए नी आ कुछ के ठेकान नहीं खे आ ऊ कहने का करता लफुआ गिरी करता बबुआ बाबू देखो अरे की फेंकी दी हले थोरिया बलम गइले झरिया पहुँचले कि ना हाँ, पहुँचो, पहुँचो। लहरिया पहुँचले कि ना आई लव यू बाबू बड़ा निक लागत तारा हो जा रे कामासु जा यह तार रहन बिया कहलो अपन लठिया देखियो तो भाग जा से लइकियो तारा के रहन पा का अरे हां लठिया अपन छोड़त रह सेवा में तारा लागल बानी कमाई वाह बेटा वाह तोर तो जानकारी बा कि माने कौन बेटा है जानते बड़ा हां हां तो कहां बिया माई लगत बेटा हमर चना तोर माई भाई माई चीज तारा कहां बिया हो तोर माई तातना लापरवाही करते अनु के मन त करता कि हम अब हम का करी देखा बोला मत माई के ना बोले ना बने काजी काना रेटा फार के चिचिया तनी आ गइलू हां त का कर मंदिर में पूजा ना करे जाई सुबह के बेरा बात अरे तारा मंदिर में के दिन भर पूजा करत रहबो आज रौरा तो जानते बानी काल पूर्णवासी हटे ओहू में कंजिया बाबा ठाकुर तक मेला लागे वाला हे भगवान अब बाका मेला है जा तैयार बा अरे तुम तो रौरा कहबे कनी के तैयारी रही सब कुछ तैयारी कर देनी है ते रौरा ई जाए बताओ बाटे एक कप चाय परोल बड़ू चला हो चाय जा चाय ना तो मिले ले बानी ये मर्द हो ते तोर में माई चाह तू चाहवा सो रहला भर दिन मर्दे ये चला हो ना जा रेटा पियल ना जाई फार के चिचिया के ये आदत बोका हो होका। गइल बा अरे कुछ अपना घर ले खा पी के जला में सगरे मिलेला चला हो जा मिलिए कप ले जो रे बेटा खियाया हो जा उजे का नहीं सर चला बा नाश्ता करा दे चलो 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 बाबू चलो ना पतो ये ना चल, बिया हाँ। घरा में बना के ते तोर माई दोनों लपड़ करता ए भाई, सब को- आई खाली सब खिने में रहतड़ी भेज भेज जल्दी जो ना जो जो अरे ना जो तू तो देखा तो हम खिसियाई तो समझ लिया घरे छोड़ दे सुन लिया घर तू छोड़ जो ना दो तू जो कहां जाई अब बुलाओ जल्दी अच्छा लइकावा के सामने में कहत नहीं कि बंठन के और रौरा ही के कर की है जात नहीं देखावे खातिर बंठन के बताई ना अभी तारा पते नहीं खे ना खोल हमरा दी। पता नहीं खे ना तो हम मने खोल दी का करी अरे तारा रहे के बा घरे हां हमारा जाए के बा लइकिया देखे नो कर तो हमू तो मने मंदिरे से ना बता नहीं तू घरे ना ना जाई तू हम चलबू तो- हाँ? तू चलबू का है मेरा नु निकल से जात बताई तो तू छटपटाइल बड़ू तू अभी मत जा हां तू तो जइबू तो लड़की देखा हम देखब तोहरे के लोग देखली है ना तो हम तो सुंदर बनी ना बबना तारा से क्यों हो हां कतना बताओ कि कतना भगवान खुश मत हमरा कैसन परिवार दिहल हां हां हाँ? काहे ना बड़ाई तो अतना- करी ना तना नु लेकिन तारा पे गुड़े सब खिसी आई हां हां बोली टाइम पर नु तू भोजन बनैबू नु टाइम पर तू कुछ करबू खाली तू शौखे में रह जालू अरे त खाना बनैले नहीं कि महाराज जी कबहीं से चिचियात रही कि कहां गुलन बताई पूजा पाठ करम तबे न करे अब बाद देखो सखारी ये समझ जा बबुआ के जात लड़की देखे सेट हो जाई शादी हो जाई ठीक नो आ पतो ही आई आ पतो से 20 तू ही जब गिरे लगबू रौरा चुप रही जगर सुहाग जिए त न आ तू शौक सिंगार ना करी यार मर्दी को नहीं रखेला सन लेकिन नहीं तो कह दी खबले लिपस्टिक में पोछ दी रौर दुख बता काल से मेकअप से ना ना कुछ ना करब ई बात ना कर ना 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 काल से एकदम फाटल जतना घर में साड़ी हो ना उहे पहन के रहम रौरा जब वही पर खुश बानी त अरे जेकर अभी बेटा के शादी नहीं खे भइल ओकर महतारी जवान भी बुढ़ाई नहीं की ना होता ना हम हाउ हाउ धन जी कहत रहन हां जन बिरहवा गावेलन हां कहत लखिए चाचा कहे के त ना लेकिन चाची बड़ा ठीक लागली हां तारा में उनकर चाची पैंडा बड़ा ठीक कपड़ी। लागेली तो उनकर हम कहली मौगी कि अच्छा ठीके बा कोनो दिक्कत नहीं खे लेकिन तनी जाई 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 लेट हो खतटे जाई बसवा छूट जाई अच्छा ना पीबे तो चाह ना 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 बारह झाक झाक मुंह बड़ी रे अतना मोटा खा के भइल बड़े आ कहाँ जीबे अरे कम बोल त लागी एक लपड़नु हम मारा में छोट भाई है छोट भाई लियन मोटा मारा बड़ा के मारा के तो चल जीबे अकेली सारा तोर भाई न है रे ए एक सारा। कहता हिती के बाबा तारा के कौनो पसंद करिया सन तू देखी है बस साले मारे लपड़ा साले दिमाग खराब भइले बड़ा हाय बाबूजी हो चला मत दे चले के हां बो तुरंत चाह पी ले बदे मारे चाह तारा यही पर हमार दिमागवा खराब होला नु चलो बस माई के बस उठला लिए तू निहार तारा अरे। हमार मैं डिस्टर्ब जवानी हो त तारा बुझात नहीं के तोर मरते माथा पगला एगो त मिलल बिया कसहु उहो कट जे सदिया त हम बर्बादे हो जाई
हाँ तू चल आवा मर्दे ससुर तो नहीं खखुआ मारा तारा के रह तारा बुखार छुआते हैं चल भाई मोबाइल बड़े चल ना मर्दे तू काहे के तू हो तो मोटा के गेड़ा भइल जाता रह तू अरे, हो चल अरे, खा अरे। चल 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 सुन बात पर सुन वो जब बका बका कोइले तो मार के जब लगा फाड़ दे अरे चलो कुछ ना करो बोल बिना नु ना हो हाँ? एकदम ना बोल बिना नु ना एकदम कान धर अरे हाँ चल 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 बाबू चल तहरो देखी बड़ा हती चुकी तार के पसंद है तो चल भगवान हमर घरे गोल बानी देखे खातिर लड़की आ ठीक हो जाई तो कितना खुशी के बात बाटे हमहू अपन पतो ही उतार लेती तो खाना बनावे के अब मने दिक्कत ना न होई ताई से चट दे बनाए ली तो खाना और तो खाना बनावे के पर त पूजा पाठ कर एने घर के काम कर गरु बछरू कर अब वही मंदिर से पूजा करके का हो चाची अब पैसा फुहरे और लोग का हो, खाली देहिए चमकाए लोग चुहानी में दुआर पे चप्पल रखले बड़े अरे त का करी तोरे नियन भौजाई उतरल बिया का पतोहिया उतरी हमरा नु हमरा घरे में चमकी वाह देखो नी ये चाचा झाड़ झुर के जात रहन कहाँ गइल हन अरे बबुआ के लड़की देखे खातिर कहिए जन के होले हो बुढ़ालिया के तब का बियाहवा कट जइनु तू चिचिया के हाला कट रे हो बियाह होइयो बुटेलिया के का तू हुआ कुताइबो ना जाइबू बियाह ना होई का हमरा लड़का में कमी बाटे कितना हमरा लड़का सुंदर पीछे पर रहली सन ओकर हमरा लड़का कभी यही फेरा में बड़ू अब तू तो ऐसन फेंक तड़ू की तारा फेंकला से मुधिया के उड़ मत जा हां हां आइल बड़ू जे हंसले घरवा बसे ना हो चाची हाँ से नहीं नहीं कह देनी तारा से जान लू कि आजकल सच्चाई बात में तनी दुख लगिए जाला अब नाटर बात ओकरा के चरपीटा कहीं अटपीटा कहीं बताओ देखो दोसरा के देख के हंसे के ना चाही अकन तोहरे हो सीताराम जाई सीताराम हम काहे दूसरा के देख के हंसी है हाँ, चाची काहे ना बताओ सुना कहनी कि हमरा घर शिव चर्चा होता है जान लू आया शिव चर्चा में माइकला से जो चाची के कह दे अच्छा जो हमें आए अभी तो पूजा पाठ करके आवत नहीं हो भाषण सुना के गोल मंदिर पे होई अरे भाई करे आरतिया कहिया आइली आरतिया हो चाची अरे ई कहिए के आइल भी आ तू का हमार घरवा के भाषण दे दे रे करे तोर घर में हमर दूसर कोई हटे चाची हड़ी दूसर कोई बतिया ना। दे रहउसन सुनला नहीं कि बबुआ के बारे में हमारी बात करत रहू सन हम का बात करत रही रे रामा कहत रही कि बुटेलिया के बियाह के करी कौन में बड़का पहाड़ कर दे न मारसन हमरा खातिर तैयार बनी देख दीदी अगर लिखा रही नु तो भुटेली का हतियो चुकी रही नु लिखा रही तो बियाह हो जाए ठीक बा केहू को हंसे ना उ चला त जानत नहीं है धरती पर जे आइल बा जेकर बियाह शादी होखबे करी लेकिन ज्यादा हम कह देनी त हमरा में बतिया में कोनो रखल बा मान लो भुला जा बात के कैसे भुला जाए के तोरा कुछ कह के कह दे के भुला जे तो भुला आ जेबे चुप रसन बतरस मत करसन तनी खाना ना बजा हो ठीक बा सुन हम ना। आईबी चलो हो जाओ बुलावत रहली के रे? ढेर दिन के बाद भेटाई बने सुन चल आया शिव चर्चा में तनी जा तनी घरवा बड़ी काम बा भतीजा भतीजिया बाहर से आइल बा सब तू तो जानते बड़िस कि हमर भाई भौजाई कोसन खर खानदान के कोसन बाहर भीतर रहे वाला तो सब देखे के नु बाटे अब किरसन आइया रे तेलवा आरती, कहाँ जा रखल तनी अरे घरे। भाई जो हम तल बना तुम सब जे जो तो देख किरासन तेल का तो जरा का बना खा बताओ देखो कोई से हमारे भाई के बारे में शिकायत करते हो तो एक नंबर का गलावर के ना चाहेले कि हमारे भाई के साथ ठीक हो जब तब अकेले में पावेली तो माई के लहारे लगावत रहे और से हमार बियाह ठीक होत रहे एकरा इतना आँख लागत रहे कि हमार बियाह 3 जगह ले कटवा देलस चलाइए लिया रे मई आव ना रे